पप्पा कहूँ जा छो? कहीं नहीं जाइ छियै बेटा, घरमे बैठलो बैठलो बोर हो गेलियै, सोचलियै तनिटा गाँव घुरि के आइए। हमहूँ जेबो पप्पा। नहीं बेटा, तो नहीं जियो, हमरा थोड़ा सा काम उम छै, सुनले, केकरे से मिलना छै, मिली के तुरंते एबो घर, ठीक ने? पप्पा, हमरा घर में अकेले रहबे। अरे तो अकेला कहाँ छै रे, मम्मी छौ ने घर में। मम्मी साथ में उतना मोन नहीं लागे छै पप्पा, तोरे छौ साथ में तो मोन लागे छै घर। पप्पा एगो बात कहियो। हाँ बेटा बोल, की बात छै बोल। क्या? बोल की बात छै? पप्पा तो बाहर में केना अकेला रही जा छो, दू दू तीन तीन महीनों तक केना रही जा छो? बेटा, बेटा सवाल तो तू बहुत बड़का करले छ, लेकिन जाने छे बेटा, गरीबी ई दुनिया के सबसे बड़का बीमारी छे और ये गरीबी के सबसे बड़का कारण ई पापी पेट छे और ये पापी पेट के लिए इंसान के बाहर कमबे जाल पड़े छे। अपनो घर परिवार बीवी बच्चा दोस्त मोहिम सबके छोड़ी के कहीं दूर जाके रहे पड़े, बिल्कुल अकेला, वहाँ कोई दोस्त मोहिम नहीं। लिए बेटा, ई दुनिया में इंसान के कखनी कौन विपत्ति घेरी लेते, कखनी कौन संकट आबि जेते, कोई नहीं कह पाए। एहि लिए बेटा, ये दुनिया में हर इंसान के अकेला रहे सीखी लेना चाहिए। कहने की बेटा, इंसान दुनिया में जब बिल्कुल अकेला हो जाए छे, जब कोई सहारा नजर नहीं आवे छे, तभिए जाके ओकरा दुनियादारी के एहसास हो छे। कहने की बेटा, इंसान ही दुनिया में अकेला आइलो छे और अकेला ही चललो जेतै। एहि लिए बेटा, अपने आप का अकेला कभी नहीं समझ, समझल? हम आबै छियै तुरंत, ठीक? की बात रहल छौ दोनों बाप बेटो में? ओ गौरव, की हाल? ठीक ठाक। ओ कुछ नहीं, तनिटा समझाबै रहियै बेटा के। जो बेटा पानी लेके आ एक गिलास अंकल के लिए। बैठो बैठो बैठो, जा रहियै तनिटा गाँव घुरै ले। और सब बतबो की हाल छै? बड़ा ढेर दिना पर अइलो छौ। हाल समाचार तऽ ठीके छै। ओ अइलो रहियो एगो काम से। की काम छलौ? रहे। पीबी ला पानी पहिने, बैठ बेटा। अइलो रहियन, हमरो उ दोस्त नहि छौ, ओकरे बेटी के एगो लड़का खोजे ले रहियन। लड़का? लड़का तऽ वैसे छै ही ने, वैसे कहनो लड़का खोजे छौ? देखो, लड़का बी ए करलो हुए और ओकरो नौकरी चाकरी लागलो हुए और देखो में जे छै ने सुंदर हुए। अगर कोनो एहनो लड़का नजर में छौ तऽ बतबो। वैसे तऽ लड़का तऽ छै ढेरी, लेकिन ई बतबो कि परिवार केहनो चाही? देखो, ओहनो कोनो खास नहीं चाहिए। लड़का बी ए पास करलो रहे, ओकरो घर हुए और ओकरो घरो में जे छै ने एसी सब लागलो हुए और दुआरे पर ओकरो अपनो खास स्कॉर्पियो हुए और यही कोई 1-1.5 लाख रुपया महीनो कमेते हुए। और कुछ? हाँ, सबसे जरूरी बात, अकेला होना चाहिए। अकेला? ओकरो माय बाप भाई बहिन ओकरा परिवार में कोई नहीं होना चाहिए। कहने के जो नहीं छो दोस्त, लड़ाई झगड़ा नहीं होते रहे छे। हमरा नजर में एगो लड़का छै ओहिना, ओकरो ने भाई छै ने बहिन छै, ने माय छै ने बाप छै, ने दादा छै ने दादी छै, कोई नहीं छै। एगो दुर्घटना में ओकरो पूरा फैमिली खत्म हो गेल छै, अकेला वहीं बचल छै। और ओकरा अच्छा नौकरी छै, 1-1.5 लाख रुपया महीना कमबै छै, घर दुआर भी खूब बढ़िया छै और नौकर चाकर भी छै, जमीन भी ढेरी छै। तब जल्दी से ओकरा से रिश्ता पक्का करवाबो न। रिश्ता पक्का करवा देबो, लेकिन ओकरा में एगो शर्त छै। शर्त? कौन शर्त? शर्त यह छै कि लड़की के भी नहीं कोनो भाई ने बहिन होना चाहिए, ने माय ने बाप, कोई नहीं रहना चाहिए। अगर ओकरो परिवार आत्महत्या करी ले तब बात बने सके, तबे वो लड़की शादी हुए सके छन और वो खुश भी रहता। की बकवास करे छो तो? ई कभी हो सके छै? ओकरो परिवार कहने आत्महत्या करते, कल के ओकरो दुख सुख में के ओकरा साथ देते और वो ओकरो के पास में रहते? वाह दोस्त वाह, ओकरो परिवार परिवार छै आ दोसरा के परिवार परिवार नहीं छै, हैं? दोस्त, ओकरा पहले परिवार का महत्व समझाबो। घर के बड़का छोटका सब के लिए अपना अपना के लिए जरूरी होइ छै। नहीं तो दोस्त इंसान खुशी आरू गम के महत्व ही भूली जेतै, जिंदगी बिल्कुल बेकार बनी के रहि जेतै। समझ में अइला है तहन तो दोस्त जाके ओकरा समझैयो। समझ तऽ हमरा लागि गेलै, तोरा सबके समझ लागल? अगर लागलो है तो वीडियो के शेयर करी दिहो।